बतावा हो जबाना कैसा ना गल आदमी पेड़ काटता 4000 10,000 12,000 50,000 की एसी लगाता उ मजा देही हो। अरे चाची अरे लोटन वो कब तक पेड़ के बैठ के बेना डोलाइबू लगावा पेड़ गली गुच्चा अगल बगल आंगना में आय 50,000 60,000 की एसी किन के लगा देता ना आदमी घर में आय समूह में इतना आयल पेड़ लगा के अपने दुआरे पर अपना गली में लगा दा तो आदमी लगाए में भार पड़ता। बतावा हो एक दिन ऐसा समय आई ना कि सांस ले खाते आदमी तरसी में हम ऐसे सोचते नहीं गली गली घूम के प्रचार कर दी कि पर्यावरण लगाओ और जिंदगी बचाओ आय लेकिन आदमी के सुनाइए नहीं खेदे तो भलो एसी कूलर के हवा खाता आदमी बिलो देता ना आ पैसा लगता आ पेड़ में का बाटे हो कतना सुरक्षित साफ सुथरा हवा देवेला आय 4 आदमी आके बैठ जे ना लाइट बिल देखे के बाटे और ना लाइन के ताके के बाटे पूरा गांव में हम ई प्रचार करके रह पेड़ लगावे खातिर काम हुआइले बाड़। अरे बरसातों के दिन में इतना डंकइबो त आदमी पता चलल कि दिन दहाड़े मौत एकदम आ जाए। बाप रे इतना गर्मी से परेशान बा आदमी एगो पता ही नहीं के हिलत कि आदमी बिना डोला के तना डोलाई बिना सही का आदमी जे बनी करे पतैया ओए दादा घंटावा लगौले बनी कैसे कुल का बाबूजी ओ भंटा में खाली बोई नहीं ना कि दूसरो सब्जी बोई घंटा तो का पा चोखा में तरह माजा देती है ना बारू हो चिल्हर बो के हो जी अच्छा के हारे जी अरे केने गो आई यहाँ बैठल बनी बगीचा में पना घर में छोड़ के हे पेड़वा के गोला ते लीजिए खुश रह देख आखिर पपीता के पेड़ के बढ़ के बेना डलाओ तो हवा नहीं खिलात ना का करें जी घरों में तना ले सक लाइनो नहीं के देखते बन दिन क्वेश्चन करत उहे त हम तार के बतावल चाहतनी ए चिल्होर बो कि देख जवन एसी कूलर माजा में आदमी बाटे जवन पेड़ माजा देती ठंडा ठंडा सुरक्षित नेचुरल हवा उतना एसी कूलर दे हो बीमारी के घर बा पेड़ पौधा लगावा रहे के ठिकाना नहीं के पेड़ पौधा लगावा आये बुढ़ऊ तू तो जब तक बैंगन लगावेला धनिया रोपेले गुक्का लगावेले हो उ जल्दी रोपबू जल्दी बन जाई तुरंते खाइबू पियबू स्वाद रहबू पेड़ कइया होई कइया जिंदगी ना रही त सवाद लेके जी जइबो देखो कन्या आइल बेटे समूह में पेड़ बटा ताटे हां आ सब के 5-5 को 7-7 को पेड़ मिलता अपन अगल बगल में लगाए खातिर लगावा पर्यावरण बचा रही तो जिंदगी सुरक्षित रही समूह वाली जोन बानी तो उहा के त ना एधन कोई खातिर रोवे ये मेठ भी आई है घरी के फार्म में घरी मेठ चलती है ये बन गई तब का हम ही बनियो में मेठ अजी तो बड़ी में ना बाटे जी लागो 21 गो पेड़ में आधा काटा जमीन हमारा ल 21 गो पेड़ ले के लगौले बन दम बढ़िया बढ़िया पेड़ हवा देवेला पूरा छांव देवेला अच्छा नेटन वो ई बताव कि पेड़वा तो देता ना जा आए फ्री में तहारा का बुझाता फ्री में ना तो मिलता सरकार द्वारा आवत तो फ्री में बस समूह बनल बकाए खातिर काहे ना सरकार एक यारी 2 ताला 3 ताला फ्री में बनवा दे तोहारा संग तो हमने बतिन तू एक दिन रोपत रहला खेत में सब्जी बैगन धनिया कुल लगावत रहल हम ओ दिन तारा के 2 गो पेड़ो देत रहनी एगो बर के पेड़ रहे एगो पीपर भाई के देखा के लगाई दे सब चीज उ पेड़ होला आ कतना छाव देला सब आदमी जाके बैठ जाला जा आ तू ना ले हला हाय ये छा दी घुस जा ओने घुस जा छा दे तो घुस जा हाथ मार के काहे पकी दवा के बैठल बा देखो हम हाथे हमने बानी का रवा लागल बानी जी उलेटना बना एक पैसा मिलता खूब हाचा हाचा सरकार द्वारा वहां के बात मत सुनी है के पहले जमाना में सोच करत रही ना जना नहीं अजी बाबूजी पहले जमाना के मारदार हो तो बल्कि आदू पेड़ो लगा के मर भी कोई न आज तक आज बाटे तो पूरा छाव देले बाटे अरे वाह कौन सोच में डूबल बन जी हम कहना कि जल्दी बावा जल्दी खाओ जल्दी हागो जल्दी पेशाब करो जल्दी सुतो तो समझात हम परेशान हो गेल बानी अच्छा बताएं जब रोबा जिंदे ना रहो तब बैगनवा गोभिया लगा के खा लेही के ई खाइबू ना तो जियबू कैसे ई बताओ पेड़ पौधा रही तो सांस ले खातिर ऑक्सीजन ले खातिर पौधे डॉक्टर में भर्ती कर तो 40,000 जमा कर दो 50,000 जमा होता ना सब तो ठीक है जाना तनी का बात बा आजकल गांव का दुनिया नहीं के ना लगाओ तो बनी जाता बकरी है तो भैंस छोड़ देते जा खुले चाचरी मिले तो घेरे वाला सरकार की तरफ से चाचरी में तो 4 दिन में घेरता पानी डाला 4-10 दिन में लग जाई पेड़ हैं चली जी कैसे निकल जाई अजी बाबूजी सोची जिंदगी के बारे में रवा करे को पेड़ लगा के मर जाई ना तो मुआलो के बाद आदमी नाम लिहो कोने फिरंगी बाबा लगा के बेचारा मर गई ना त का भले लेकिन गांव के आदमी बैठे त छाव छाया में ना चौतरा पे कैसे जाई ना गांव में बैठे खातिर मैं मर जाना छटपटी धर त बड़का परम के कैसे पहुंचे को बड़ा ठंडा हवा देला पिपरा के पेड़वा के हमारा घर जगह नहीं के लगावे के हमरा लगाई भावना ना
हाय कुल का जी सरकार से हमके 2-4 कट्ठा जमीन लिखवा यहाँ के दा दुगो ओही में रुपया लगा दे दी, लेकिन बुद्धि मत दे दी ये दीदी जी चल चल ह त अपने जमीनिया में गाड़ा लिया चलो त कैसे चल ई बुढ़ा टराब ले गए हमरो पतोइया के फुसुला के इहो कहियो मेठ बन जाई इहो घर के ख्याल ना रखी जैसे अपन मर्द के ख्याल ना रखेले ना ससुर के रखेले दिन भर लेके बेग लटका के एक घरे वो घरे मीटिंगे में हीटिंग में जात रहली इहो हमर पतोइया के बिगाड़ी अच्छा तन देखा तनी पीछे से तू अमरूद फुला गुल बा आ आम के गाछी उजा लगैले बनी तू होइए गुल बा यहाँ त एकरा के तनी माटी देबे के पड़ी ना का सब काम में देखो त दुगो मेहरा पर दे पेड़ ले ले हसन आ देखो क्या करम जी जते बैठा का हंसी लागल वाह ये संतोष बबुआ बतावा हम देख के दिल खुश हो गइल हमार तो का हो चाची हई बतावा तू है ना सब मुहे में के पड़ा लगले हवन हां हो देखा फूल हो जा आम के पेड़ लगैले बानी 5 कट्ठा में हां नहरी पे कुल पेड़ लगवैनी यहाँ अजी कुल लइकन से रंगीला बटोर भइले के बानी। हां नहरी पे जमीन में हमार नहीं तहार सोच देख के हमार दिल गदगद हो तब गइल का जे घमनी घर के मर्द मानुस बासन के एकदम हां देखो कन्या छाहे ना ई फलो दी फर फलो दी। खाए। 4 गो बच्चा तोड़ के खोया सा अपना सोच सब के करे त कितना निकलला सा हमार जमीन नहीं खे तब वो नहरी पे सरकारी जमीन पे कुल लगैले बनी गाछी ताकि हमनी के मरियो जल्दी तो याद रही भाई हौ लगैले रहन का तो चाची हाथ सोच कितना नहीं एगो फिरिंगी बाबा बना गौवा में के बूढ़ावा अरे हमारे ससुर कही ना इनका ससुर कहत ना कि जमीन दिवा द लेकिन पेड़ ना बताओ तार सोच बा कि सरकारी जमीन में पेड़ लगा दे तारा बबुआ अब 5 गो लइकन 10 गो लइकन के ग्रुप अरे बना के का धक करी लगवैली जा ना। हम तो बुढ़वा के समझाइते बानी लेकिन बच्चे समझिन तब नहीं हो के समझैनी ए बबुआ बताओ आदमी मर जाता हवा पानी बिना जहाँ पेड़ पौधा है तहाँ बारिशो भगवान करे न हां देखो हमारा गांव में सब लह बा बुनी आवता सब कहता काहे तोहरे गंगा अरे हाँ भाई जी। सबसे ज्यादा पेड़ आदमी लगैले बा सही सब लइका बात। गांव का सपोर्ट कइले बा हमनी के एगो गांव बजान जे बुझला के एकदम सुन सपाटा लगेला खंडहर बबुआ ई कहूँ पेड़ ना जाने। एक इंच खाती झगड़ा रास्ता खाती झगड़ा पेड़ कहाँ लगी बतावा बताओ मर कहीं जाए जइबो के रास्ता में फंस जाए ना घाम लगे सोचे आदमी कोई पेड़ रही तो आराम कर दी ऊ मन नहीं खे जान जी ना हमारा ना गांव बबुआ कोना पानी लगा तो प्रचार करिन जाना विवाद करिन जाए पे कुछ हो बात करिन जा ना सही कहत देखी हमनी के ठीक बा अपन कर्तव्य कइल बके वाला का ना बकेला हमनी के सब आदमी के ई कर्तव्य बा कि कम से कम एक आदमी एगो पेड़ लगा के मरो ताकि एगो का कम से कम 5 गो 5 गो लगाई तो अति सुंदर बहुत अच्छा बा हम ही कमाओ करम जी कोई के सुनो रउरा ना अपना गांव में जाके फैलाई बोलब कि हाँ कम से कम 5 गो सावन में लगावो ए दीदी जी तको काम करिन जा हमनी के समूह बना लेबे के मैं बटर बटर मेहरानू आ घर घर जाके आज सबके बबुआ बतावे आ के सरकार पेड़ देते बता लगाए में कौन दिक्कत बाटे हाँ। बतावा चलो चलो अगर सब कोई के बार गांव में चलो सुनी पेड़ भैया लगा जी कर रवा ना चौतरा पे आदमी बटोरी सब कोई क्या भरल महफिल में सब कुछ से आ कहाई देखी देखा बबुआ अब बगीचा जवन बा ओमा 4 गो पेड़ का त कटाए वाला बा बेचारे बा उ पेड़ ना कटाए के चाही गांव ना के कटाए के चाहिए चलो तक के काटता हाँ। ओकरा पे एफआईआर सुनी कइले ना हम देखी हो का आदमी होने बैठल बवन 4 गो पेड़ कटाए वाला बा बरियार बारे महुआ के बाटे एगो नीम के बाटे एगो पीपल के बाटे फूल का 4 पेड़ कटाए वाला बाटे उ कटाए के ना चाहिए सरकार के खबर त थाना हो चलो तक कौन काटत तनी तो हां ओकरा पे एफआईआर कली सूख जाई तो भले काट के ले जाओ जिंदा पे काहे कटबे तब का जी चलो। आजकल आदमी अपना स्वार्थी खातिर कुछो करता ये तनाई हो भगवान घाम मुंह घर बना पिकनियन गर्मी कैले बना अरे हवा बहाना हो गर्मी से फचफचा गई बनी हम समझाई जवान बुढ़ऊ के छतवा लगा दे ये क्या ली मारा घमा बंद कर रहा था हां बाबा है गर्मी में नहा के आओ ठीक बा ए जे आज फेण रही तेगो छाए में काम करता नु पेड़ पेड़ ई बाबूजी हमार बतिया त मिर्चा लेखा लगता है घामवा में काम करते पेड़ रहे त छां से हवा लागे ना कमो करती काहे नहीं खाई गमछिया खोल के रह इहो हम बात लागत नु सही कहत है सर ये तना घाम लागत है तना गर्मी होता कि मैं ए बुढ़ा पसीना मुंह बता कुछ जमीनिया लाद के ले समझावा जा तनी अब जाके बोलते नहीं हाँ। समझावा समझ जा बाबा दिखाई दिखाई गोइना है जवान अपना दुआरे पे 5 गो 10 गो पेड़ लगले बना मार अमरूद फरल बाटे कुल का फरल बा अच्छा हो देल बा खटिए पे चके चार हां त कुछ यहाँ के बोलबे मत कर हम अपने मन के करी ना मरी जाई जी हमरा से मतलब पता हाँ हम खटिया लगा के सुतब झुरु झुरु हवा बाई अभी कुनी राउरा कर दिमाग आइल ह ठीक है ना हां कबे ले समझाओ जा तेरा पूरा गांव घर त ना सुनत
रहे। कोनो बात नहीं के देखो अब कम समझना न ब्रो। ए बाबूजी चली समूह में 5 गो पेड़ लेके आई हम देते लगाई दुआर पे 5 पेड़। सच जब 5 गो नहीं 10 गो दिवा दिया। हां अकिल खुल गइल राउर कोनो बात नहीं के चली एगो मैदान करे जाए ना ओइ जिंगा दुआरवा के पिछवाड़ा एगो लगा दे ओइ जो। ए दिसी जी के बात सुनो मत पगला। no, no, no.